गौर से देखो इस शख्स को, इसी का बर्थडे है। और देखो कितना वीरान जगह है, जंगल में आन केक काटे बर। फेर बिरादरी से अलग कर दे हन, एती बर हमर मन के पार्टी चलत हे, बेचारे रिसा के बैठे हे। काबर रिसात रे? नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी। मैं आप मन के दोस्त, मोर यूट्यूब चैनल हेमा किसी जी व्लॉग में आप जम्मो झन के स्वागत करत हूँ। तो संगवारी हो, मैं जात हूँ मोर सहेली के बर्थडे पार्टी में। मतलब का हे, कहाँ जावत हन, तहू तो मोला भी नहीं पता है, काबर कि मोर लिए भी सरप्राइज है, काबर कि वो वैसी बोलिस हे कि अभी सरप्राइज है करके। तो चलो संगवारी, चलथन, हम आप मन ला दिखाथन कि कहाँ जात हन, ठीक है? तो बने रहो आप मन लास्ट तक व्लॉग में। त संगवारी हो, एकर आ रहे हमन ह बेकरी केक ले बर, हीरा बेकरी, जो कि हमर रायपुर में बहुत ज्यादा फेमस है। त संगवारी देख सकते हो, एकदम सुंदर सुंदर केक है संगवारी हो। तो चलो संगवारी हो, आप मन वीडियो में बने रहो, आप मन ला पता चले कि हमन कौन सा वाला केक लेन मोर सहेली बर। त संगवारी हो, एकर ये वाला केक हे ना, तेला हमन ले हन अउ पैक करा के फिर जात हन संगवारी हो। एती बर मोर सहेली हे, जो स्कार्फ बांधे हे, एती बर मैं हबों, तो बने रहो। त संगवारी हो, हमन निकल चुके हन। कहाँ जावत हन, तेला आप मन ला वीडियो में जाके पता चली संगवारी हो। त अपन बने रहो व्लॉग में लास्ट तक। अउ देखो यहाँ के गाँव ला किस टाइप से हे, थोड़ा पुराना टाइप से हे, देख सकते हो आप मन हा। अउ एती बर एकदम अलग से लगत हे, मस्त। गाँव में आजकल देखे बर नहीं मिले ना अइसने मन हा। अउ एती बर गाय मन के पूरा भीड़ हे, देख सकते हो आप मन हा। अउ संगवारी हो, हमन पहुँच चुके हन, मतलब पहुँचने वाला हन टोला घाट। इंचे आहन संगवारी हो बर्थडे मनाए बर मोर सहेली के। अउ एती बर संगवारी हो देख सकते हो, एती बर स्टॉल वगैरह मन लगे हुए हे गुपचुप वगैरह के। अउ एती बर संगवारी हो देख सकते हो, नवा नवा बनत हे लक्ष्मण झूला, जो कि अभी स्टार्ट नहीं होए हे, स्टार्ट होने वाला है संगवारी हो। देखो आप मन हा, बहुत सुंदर नज़ारा है यहाँ के। अउ एमे संगवारी हो बहुत ज़्यादा पानी भराए रथे। अउ संगवारी हो एती बर देख सकते हो पूरा सुन्ना, मतलब खाली खाली है अभी, ज़्यादा नहीं है सब झन। अउ एमे संगवारी पूरा पानी भराए रथे, अभी सूख गे हे। अउ ये हरे संगवारी हो शिव जी के मंदिर टोला घाट। त संगवारी हमन पहुंच चुके हन मंदिर करा, देख सकते हो हालत ला कैसे दिखत हे। तो ये लोग फ्रेंड्स एकरे हरे बर्थडे। कुछ बोल ना, जय जोहार। जय जोहार। ये हरे जय जोहार। जय जोहार संगवारी हो। तो चलो संगवारी हो, एती हे मंदिर, हमन चलथन, आप मन ला दिखाथन। त संगवारी हो, ये हरे ऊपर के नज़ारा कुछ इस टाइप से। अउ एकरे संगवारी हो, हमर भोले बाबा देख सकते हो आप मन हा, बहुत ही सुंदर तरीका से सजावट सजाए गे संगवारी हो। एकर में फूल चढ़ात हों, पाँव परत हों संगवारी हो। अउ एती बर संगवारी हो, सब देवी देवता मन के मूर्ति के स्थापना करे गे हे, देख सकते हो आप मन हा। अउ कोन कोन आओ संगवारी हो इहाँ, तेला कमेंट करके जरूर बताओ संगवारी हो। त बने रहो संगवारी लास्ट तक मोर ब्लॉग में, आप मन ला सब मंदिर के नज़ारा देखे बर मिलही। ये हमन करत हन मंदिर के परिक्रमा, देखो एकर कत्ता अच्छा तरीका से बनाए गे हे। आप मन अच्छा लगता। कुछ नहीं, देखो काली माता के, एती बर फ्रेंड, देखो राम जी महाराज नीचे भी बने। जय श्री राम। त संगवारी हो देख सकथो टोला घाट के लक्ष्मण झूला के ऊपर से नज़ारा देख सकथो आप मन हा। ओती बर पूरा नदी भरे हे, एती बर पूरा खाली हे संगवारी हो, देख सकथो आप मन हा। अउ बरसात में पूरा भराए रथे। चलो ना, चलो ना। जा तो चल जा। देखो यहाँ के नज़ारा। हम जात हन अभी ऊपर में। देखो तो मंदिर देखो कितना बड़े है। एती बर पलटन बनावत। वाह, इस साइड भी मंदिर है। ये साइड से बना है ना, देखो, एती बर पुल है। देखिए यहाँ से नज़ारा इस टाइप से। वही हरे लक्ष्मण झूला। त संगवारी, ऊपर में भी राम लला के पूरा, मतलब राम लला, लक्ष्मण, सीता मैया सबके इहाँ स्थापना करे गे संगवारी हो। मूर्ति ला देखो, कतना अच्छा से सजाए मंदिर के नाम लिखा है शिव मंदिर टोला घाट। ये ह निषाद समाज के द्वारा बनाए गे हे। तो पूरा गांव वाले मन के भी सहमति रहथे। देखो यहाँ के नज़ारा कुछ इस टाइप से हे। वो करे हे नंदी महाराज। अउ ये संगवारी पूरा पानी भराए रहथे और अभी का है, गर्मी के दिन है करके पूरा सूखा है। देखो कति बार सीढ़ी। तो चलो संगवारी हो, दिखाथन आप मन ला ये साइड के नज़ारा, जेती बर ले हमन आए हवन। और ये साइड से भी सीढ़ी है संगवारी हो, ये साइड से उतरे के रास्ता हो, इस साइड है ना। रुकना, आन देना। अउ एती बर हमर पूरा गैंग मन हावे दे। तो संगवारी हो, फाइनली हमन आ चुके हन मंदिर से घूम घूम के। अउ जाबो संगवारी हो, अभी केक वेक कटिंग करबो, ओकर बाद फिर घूमबो। तो बने रहो अपन व्लॉग में। गौर से देखो, इस शख्स को, इसी का बर्थडे है। हमन एला गिफ्ट दे हन। ये हमन गिफ्ट वगैरह दे हन, अउ हमन ला ओ साइड काटना रहिस, लेकिन हमन ए साइड काटे हन। तो चलो संगवारी, चलथन, आप मन ला दिखाथन। तो देखो कतना वीरान जगह है, जंगल में आन केक काटे बर। जंगल का झाड़ी वाला गाना याद आ। तो देखो यहाँ चिखला ला संगवारी हो, ये हरे गाँव के चिखला। अउ एती बर करी अनबॉक्सिंग गिफ्ट के। त संगवारी हो, देखो एकर दिमाग ला, एक कदे कर आए हे गिफ्ट ला खोले बर, देख सकथो आप मन हा। फिर बिरादरी से अलग कर दे हन, एती बर हमर मन के पार्टी चलत हे, ये बेचारे रिसा के बैठे हे। काबर रिसात रे? नहीं रिसा बहनी। रीजन बता जल्दी। मतलब बैठे जगह नहीं मिला थी ना कहीं। अच्छा, इससे खा। देखो यहाँ का नज़ारा। प्रियंका। त संगवारी हो, एती बर मोर सहेली खोलत हे अपन गिफ्ट ला, का दे हन ते आप मन देखो संगवारी हो। देख सकते हो आप मन हा, ए टुरी मन कहाँ गे हे, कहाँ दे पेड़ एकर बीच में।